छत्तीसगढ़ी लाइव एक्टिंग मास्टर क्लास म आप मन के स्वागत हे। त संगी संगवारी, लइका सियान, दोस्त यार, सब झन ला मोर यानी कि करण खान के जय जोहार। संगवारी हो, आज आप मन के मैं हा दिल से स्वागत करत हवं। सब ला एक बार फिर से जय जोहार हे, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? आज के लाइव मा आप मन ला सिर्फ स्वागत नहीं, बल्कि आज के लाइव मा आप मन ला एक नवा जीवन के शुरुआत करे ला हे। ये लाइव सिर्फ एक लाइव स्ट्रीम वीडियो नहीं है, बल्कि ये लाइव एक मिशन है, सपना ला पूरा करे के मिशन। आपके सपना। हाँ संगवारी हो, आज के बाद आप मन अभिनय ला सिर्फ देखू नहीं, बल्कि आज के बाद आप मन अभिनय ला जीहू, महसूस करहू। जम्मो दोस्त यार, संगी संगवारी मन, आप सब झन से मैं हा एक बात दिल खोल के पूछत हवं, का आप मन सच में कलाकार बनना चाहत हव? बताओ, का आप मन सच में स्टार बनना चाहत हव? का आप मन सच में सुपरस्टार बनना चाहत हव? का आप मन विलेन बनना चाहत हव? का आप मन हीरो बनना चाहत हव? का आप मन कैरेक्टर आर्टिस्ट बनना चाहत हव? का ये सब आप बनना चाहत हव? या बस सोशल मीडिया में वीडियो देख के सपना देखत हव? अगर सच में आप मन एक सच्चा कलाकार बनना चाहत हव संगवारी हो, त जोर से कमेंट में लिखव कि हम कलाकार बनबो, हमला कलाकार बने से कोनो नहीं रोक सकय। लिखव, मैं आपके सबके सब कमेंट ला पढ़ूं, सब ला ध्यान से पढ़ूं, इत्मीनान से पढ़ूं। लिखव कि हम कलाकार बनबो, हम स्टार बनबो, हम हीरो बनबो, हम सुपरस्टार बनबो, हम कैरेक्टर आर्टिस्ट बनबो, हम कॉमेडियन बनबो, हम जेन चाहबो वो बनबो। लिखव, काबर के कमेंट म लिखना आप अपन आप के दिल म लिखत हव। ये लाइव कोनो साधारण लाइव नहीं रही आज के बाद। ये लाइव आपके जिंदगी के एक टर्निंग पॉइंट बन जाही संगवारी हो। संगवारी हो, ये एक डिसीजन डे है। हाँ संगवारी हो, ये लाइव एक ऐसन लाइव है जेन जिंदगी ला बदले के क्लास है। भावना, इमोशन, अभिनय में सबले ज्यादा जरूरी का होथे? अच्छा, का आप मन ये बता सकत हव कि अभिनय के असली मतलब का होथे? रोना? नहीं। चीखना? नहीं। जोर जोर से चिल्लाना? नहीं। ओवर एक्टिंग करना? नहीं। अभिनय के असली मतलब होथे दिल के सच्चा दर्द ला जीना, ओला बयान करना, भावना, इमोशन। हाँ संगवारी, आओ हमन एक सीन डेवलप करथन। मान लेथन कि हमन ला सबले ज्यादा प्यार करने वाला, तुमन ला सबले ज्यादा प्यार करने वाला इंसान अचानक दूर चल दे हे। आप ला सबले ज्यादा प्यार करने वाला आपसे दूर जात हे, मान लेथन। अब ये सीन म लाइन हवय कि तैं मोला छोड़ के काबर चल देस। इही लाइन ला मैं हा दू बार बोलहूं संगवारी हो, अलग-अलग प्रकार से। आप ला बताना है कि कौन से वाले लाइन आप ला ज्यादा अच्छा लगिस, पहला वाला या दूसरा वाला। तैं मोला छोड़ के काबर चल देस? तैं मोला छोड़ के काबर चल देस? अब दूसर बार बोलत हंव। तैं मोला छोड़ के काबर चल देस? काबर चल देस? बताओ संगवारी हो, कौन सा वाला ज्यादा अच्छा लगिस, पहला वाला कि दूसरा वाला? जल्दी जल्दी लिखो, कमेंट लिख के, कमेंट में बताओ। वैसे मैं आप मन ला बतावत हंव कि पहला वाला जोर से बोले गे ओवर एक्टिंग रहिस हे, लेकिन दूसर वाला भावना और इमोशन के साथ में दिल के गहरी सच्चाई से बोले के कोशिश करे गे रहिस हे। हमन एक अउ सीन बनाथन, माँ के आंख के आंसू। हर वो लइका जेन अपन महतारी ले, अपन माँ ले मया करथे, वो अपन माँ, अपन महतारी के आंख में आंसू नहीं देख सकय। सोचो कि आपके माँ रात भर जाग के आपके इंतजार करत हे और आप देर से घर लौटे हो। सोचो, लाइन हे, अपन माँ ला बोलना हे कि माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे। का आप ये दर्द ला कभू महसूस करथव? अगर हाँ, त आपके भीतरी म एक सच्चा कलाकार छिपे हे संगवारी। हम एक और सीन बना लेथन, दोस्ती के टूट जाना। सोचो कि आपके सबसे अच्छा दोस्त आपके भरोसा ला तोड़ दिस। ये लाइन हे, तैं भी मोला छोड़ के चल दे, ये सोच के दिल टूट गे। कइसे बोलहू एला? बोलो, मन में बोलो। आज तहूँ मोला छोड़ के चल देबे, ये सोच के मोर दिल ह टूट गे, टूट गे मोर दिल। हाँ संगवारी हो, अभिनय वो हे जो दिल के अंदर से निकलथे। अपन अंदर के कलाकार ला जगाए ला पड़थे, काबर के हर इंसान के अंदर एक कलाकार छुपे रहिथे। बस जरूरत हे, जरूरत हे वो कलाकार ला जगाए के। मैं एक और लाइन बोलूं, सब खतम हो गे, अब कुछ नहीं बांचिस, सब खतम हो गे, अब कुछ नहीं बांचिस। अगर ये लाइन ला सुन के आपके अंदर कुछ एहसास होइस हे, त आपके अंदर एक कलाकार छुपे हे। संगवारी हो, एक लड़का रहिस हे, ये कोनो कहानी नो हे, ये रियल लाइफ स्टोरी हे। रायपुर शहर म एक लड़का रहिस हे, शहर के एक मोहल्ला में रहत रहिस हे, बूढ़ापारा म। न ओकर पास कैमरा रहिस, न ओकर पास सोशल मीडिया रहिस, न ओकर पास कोनो दूसरा रास्ता रहिस। वो जमाना म कोई रास्ता नहीं रहिस हे, लेकिन वो लड़का के सपना बहुत बड़ा रहिस हे। रोज शीशा के सामने वो एक्टिंग करय, गलती करय, तब भी अपन गलती से सीखय। दोस्त यार, रिश्तेदार लोग सब झन हंसय, लेकिन वो लड़का हार नहीं मानिस। आज वही लड़का छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म काम करत हे, अपन पहचान बना चुके हे, वो आपके आगू म बैठे हे। हाँ संगवारी हो, आज वही लड़का आपके आगू म बैठे हे। संगवारी हो, टैलेंट नहीं, समर्पण, डेडिकेशन जीतथे। हीरो बने के असली राज का हे मालूम हे? बहुत लोगन सोचथे कि हीरो मतलब सुंदर चेहरा, लेकिन सच्चाई अलग हे संगवारी हो। हीरो के मतलब होथे आत्मविश्वास, मेहनत, दर्द सहने की ताकत, सब्र और खुद पे भरोसा। अब मोर साथ आप मन बोलो, अपन दिल में बोलो कि मैं हार नहीं मानहूं, चाहे दुनिया कुछू बोलय। सोचो, सोचो कि दुनिया आप ला रोके के कोशिश करत हे, लेकिन आप हार नहीं मानत हो। सोचो, सोचो कि आप एक बहुत बड़े हीरो बन गए हो। कल्पना करो, चारों तरफ भीड़ हे, ताली बजत हे, कैमरा चलत हे। जेन सपना ला आप देखे रहे हो, वो सपना आज साकार होवत हे। लेकिन ये सपना साकार करे बर आप बहुत मेहनत करे हो, संघर्ष करे हो, अभिनय ला विधिवत सीखे हो, तब जाके आपके समर्पण, आपके मेहनत, आपके रोज के अभ्यास के दम पे आज आपके सपना पूरा होवत हे। चारों तरफ भीड़ हे, ताली बजत हे, कैमरा चलत हे, आप बहुत बड़े स्टार बन गए हो। सब बोलत हे, "वाह, आप का जबरदस्त एक्टिंग करथव।" ये मोर साथ होए हे संगवारी हो, मोर साथ होत रहिथे। मैं आज शुरू से एक बहुत बड़े कलाकार या बहुत नामी गिरामी कलाकार नहीं रहे हूं। मैं एक आम साधारण से लड़का रहे हूं, आप मन के जैसे। लेकिन अपन मेहनत, अपन आत्मविश्वास और अपन लगातार लगन और सीखे के जेन मोर शौक रहिस हे, जिज्ञासा रहिस हे, ओखर दम पे आज मैं हा करण खान बन गे हंव। अउ छत्तीसगढ़ म जतको निर्माता निर्देशक मन हे, सब झन मोर अभिनय के तारीफ भी करथे। कहानी अभी खत्म नहीं होए हे, लेकिन कहानी अभी शुरू होए हे। संघर्ष के असली कहानी शुरू होए हे संगवारी हो। काबर के हर कलाकार के जिंदगी म संघर्ष जरूर होथे, रिजेक्शन मिलथे, लोगन हाँसथे, मौका नहीं मिलय। लोग बोलथे कि तैं हीरो बनबे, तैं कलाकार बनबे। अरे, तोर में तो हीरो वाला, कलाकार वाला कोई क्वालिटीच नहीं है। तैं तो विलेन बने के लायक नहीं, छोटा सा रोल के लायक नहीं, तैं तो 2 मिनट के रोल के लायक नहीं, तैं एक्टिंग करे के लायक नहीं हस। तोला एक्टिंग समझ में भी आथे? लेकिन याद रखव संगवारी हो, जेन रिजेक्शन ला सह जाथे, जेन लोगन के हंसी ला सहिथे, जेन लगातार अपन प्रयास करत रहिथे, अपन अभिनय ऊपर फोकस रखे रहिथे, वही एक सच्चा कलाकार बन के एक दिन उभर के सामने म आथे। असली हीरो वो होथे। सोचव, अगर आज हार मान लूहू, त कल का होही? सोचव। तुमन हार मानहू या अपन ये संघर्ष के लड़ाई ला जारी रखहू? लिखव, कमेंट म लिखव कि हमन लड़बो, हमन हार नहीं मानबो। लिखव, कमेंट म लिखव, हमन लड़बो। अपन सपना ला सब ला बतावव। संगवारी हो, सिर्फ टैलेंट काफी नहीं है, सही सोच जरूरी है। अउ ओखर तीन सुनहरा नियम होथे, रोज अभ्यास, सच्चा लगन अउ खुद पे भरोसा। अब अपन दिल म बोलव संगवारी हो, मैं हर दिन बेहतर बनहूं, हर दिन बेहतर बनहूं मैं। अपन दिल म बोलव। संगवारी हो, आप मन ऑडिशन दे बर जाथव, का होथे ऑडिशन म? का होथे? सोचव, ऑडिशन म का होथे? एक्शन, रिजेक्ट, कट, फिर से कोशिश। लेकिन जीत कोन ला मिलथे? जेन रुकय नहीं। आप ऑडिशन वाले कमरा म घुसथव, ऑडिशन लेवइया जज मन बैठे रहिथे, आपके एक्टिंग ला देखथे, ओखर बाद बोलथे कि ठीक है, नेक्स्ट, नेक्स्ट ला भेजव, अगला आ जाव, बोलथे ना। वो आप बर रुकय नहीं, नेक्स्ट ला बुलाथे। यहां आप ला हार नहीं मानना है, यहां आप ला बोलना है, सर, मोला एक मौका अउ दे दव। ये आपके जिद आपके अंदर होना चाहिए संगवारी हो। यही जिद आप ला आपके मंजिल तक पहुंचाही संगवारी हो। मैं हा अपन जिंदगी में बस एक बार ऑडिशन दे रहे हों, ओहू में मैं पास हो गए रहे हों और जबरदस्त ऐसा ऑडिशन दे रहे हों कि ओमन फेल करे के सोचे नहीं सकय, चाह के भी ओमन फेल नहीं कर सकिस। और वहां से मोर रास्ता बन गए। मोर जिद रहिस हे, लेकिन ऑडिशन दे के पहले मैं पूरा तैयारी करे रहे हों। हमन ला अपन लाइफ में चेंजिंग लाना है संगवारी हो। आज के बाद आप ला सिर्फ सोचना नहीं है संगवारी हो, बल्कि काम ला शुरू करना है। Camera, acting, dialogue practice, expression training, रोज रिकॉर्डिंग। काबर कि जो सीखथे वही आगे बढ़थे। याद रखव संगवारी हो, सपना देखना तो बहुत आसान होथे, लेकिन ओला पूरा करे बर दिल म आग होना चाहिए। मैं आप मन से बात करता हूं कि का कभू आप ला भी लगता है कि आप ला मौका नहीं मिले, लोगन आप ला रोक देथे, काम नहीं मिले? लेकिन याद रखव, मौका बनाए ला पड़थे, मिले नहीं। इंतजार नहीं करना है। बने बनाए मौका आपके आगू में कभू नहीं आवे संगवारी हो। आप ला अपन मौका खुद बनाए ला पड़ही। अगर आज आप मन ठान लूहू के हमला कलाकार बनना है, त दुनिया के कोई ताकत आप ला रोक नहीं सके। बस तीन चीज याद रखव, रोज अभ्यास, सच्चा लगन अउ खुद पे भरोसा। त संगवारी हो, आज के क्लास त सिर्फ शुरुआत रहिस। अगर आप सच में एक्टिंग सीखना चाहत हव, त हमर YouTube channel, करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल म आप ला आए ला पड़ही, अपन मेंबरशिप बने ला पड़ही, काबर के हमन मेंबर्स बर स्पेशल ट्रेनिंग करवात हन। ओमे हमन सिखाबो camera acting, audition practice, dialogue delivery, face expression के ट्रेनिंग, लाइव फीडबैक भी देबो, ऑडिशन के तैयारी करवाबो। अगर आप सीरियस हो, त करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल आप आवव, ओला ज्वाइन करो, ओखर मेंबर बनो। मैं आप मन ला सही रास्ता दिखाहूं। याद रखो संगवारी हो, सपना देखना आसान हे, लेकिन ओला पूरा करना बहुत, बहुत, बहुत कठिन बात हे। पूरा करे बर हिम्मत लगथे, सब्र लगथे, समर्पण लगथे, मेहनत लगथे, त्याग लगथे, अभ्यास लगथे। अगर आज से आप मन मेहनत शुरू कर दुहू संगवारी हो, तो एक दिन सपना आपके पूरा हो जाही, पूरा छत्तीसगढ़ मा आपके एक बड़ा नाम हो जाही। आप छत्तीसगढ़ के एक बड़े कलाकार बन जाहू, बड़े स्टार बन जाहू। अपन जिद ला झन छोड़व, लिखव कि हम कलाकार बनबो, हम अच्छा कलाकार बनबो। अगर आज के लाइव आपके दिल ला छुइस हे, त एला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंचावव। आपके सपना ही आपके पहचान हे, ओला कभू मत छोड़हू। संगवारी हो, YouTube channel membership join button के बहुत फायदा हे। देखो, मोर यूट्यूब चैनल मा ज्वाइन बटन ला दबा के आप मेंबरशिप लुहू तो आपके का फायदा होही, ओखर बारे में आप ला बतात हंव। हमर यूट्यूब चैनल मा जेन ज्वाइन बटन हे, सब्सक्राइब बटन नहीं, ज्वाइन बटन हे, ओला आप मन चपकहू त आप मेंबर बन जाहू। मेंबरशिप ले से का फायदा होही, तेला मैं बतात हंव। जब आप कोनो चैनल ला सपोर्ट करना चाहत हव, त आप ज्वाइन बटन मा क्लिक करके वो चैनल के मेंबर बन सकत हव। ये पेड मेंबरशिप रहिथे, लेकिन एखर बदले में आप ला कुछ खास एक्सक्लूसिव वीडियो मिलथे, कुछ एक्स्ट्रा बेनिफिट मिलथे संगवारी हो। जैसे मेंबर्स ला अइसन वीडियो देखे ला मिलथे, जेन बाकी लोगन ला नहीं देखे ला मिलय, जैसे behind the scene, BTS, special videos। Member जेन होथे, ओमन ला मेंबर बैज मिलथे। जब आप कमेंट लाइव कुछ भी करथव, तो आपके नाम के साथ में एक स्पेशल बैज दिखथे, जेन आप ला एक अलग पहचान देथे। कस्टम इमोजी मिलथे। चैट और कमेंट्स में आप स्पेशल इमोजी के इस्तेमाल कर सकथव, जो सिर्फ मेंबर्स बर होथे। अर्ली एक्सेस, नवा वीडियो सबले पहली मेंबर्स ला देखे ला मिलथे, पब्लिक से पहली मेंबर्स मन देखथे। स्पेशल कम्युनिटी फीचर्स मिलथे। मेंबर्स के लिए बहुत सारे अपडेट और खास पोस्ट भी शेयर होत रहिथे। ये सब तो यूट्यूब के तरफ से रहिथे, लेकिन मैं आप मन ला स्पेशल एक बोनस देवत हवं। वो बोनस हवय acting classes, special acting classes, special, very special acting classes। अगर आप एक्टिंग सीखना चाहत हव, तो हमर चैनल करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के एक्टिंग क्लास आपके लिए बहुत ज्यादा हेल्पफुल हो जाही। यहाँ आप ला मिलही बेसिक एडवांस एक्टिंग के training, camera facing confidence, dialogue delivery के प्रैक्टिस, रियल ऑडिशन के टिप्स मिलही, प्रैक्टिकल एक्सरसाइज मिलही और लाइव गाइडेंस घलो मिलही। आप मन ला बीच बीच में मैं बतात रहूं। तो अगर आपके सपना एक्टर बने के हे संगवारी हो, तो ये एक्टिंग क्लास आपके करियर ला एक नवा दिशा दे सकथे, एक नवा उड़ान दे सकथे। यूट्यूब के जेन मेंबरशिप हे, ये सिर्फ पैसा दे के बात नहीं है, बल्कि ये अपन पसंदीदा क्रिएटर ला, अपन पसंदीदा यूट्यूब चैनल ला सपोर्ट करे के एक तरीका है। एखर ले मैं आप बर अउ बेहतर कंटेंट बनाहूं, आप बर बेहतर से बेहतर वीडियो बनाहूं, आप ला जबरदस्त एक्टिंग के टिप्स दूहूं। अगर आप ला करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के ये वीडियो पसंद आथे, समझ में आथे, त ज्वाइन बटन में जाके ओला चेक जरूर करो। और अगर एक्टिंग सीखना है, त हमर एक्टिंग क्लास ला जरूर ज्वाइन करो। काबर? काबर के मैं आपके भीतर के कलाकार ला एक मुकाम देना चाहत हूं। करण खान बने के पीछे बहुत संघर्ष रहिस हे संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं अपन जिंदगी के कुछ किस्सा, सच्चा किस्सा आप मन के साथ में बांटत हूं, जेमे संघर्ष, मेहनत और अपन सपना के कहानी है। मोर नाम ताहिर है। करण खान तो पड़ गे हे। मोर नाम ताहिर है। एला मैं हर वीडियो में, हर यूट्यूब चैनल में बताए हवं, कैसे ताहिर से करण खान बने हों, एहू ला आप जानत हव। लेकिन ताहिर अपन एक पहचान बनाना चाहत रहिस हे। लेकिन ताहिर से करण खान बने बर, छत्तीसगढ़ी फिल्म जगत में अपन नाम, अपन पहचान बनाए बर मोला बहुत संघर्ष करे ला पड़िस हे। मैं रंगमंच म अपन आप ला तपाए हंव संगवारी हो, धूप म घंटों घंटों तक खड़े रहि के काम करे हंव संगवारी हो। अभिनय के असली आग ला मेहा मंच म सीखे हंव संगवारी हो। पहली फिल्म म काम करते समय मोला रात बिताए बर बिस्तर तक नहीं मिले रहिस संगवारी हो। मैं जमीन म एक चटाई बिछा के सूते रहेंव संगवारी हो। लेकिन दिल म जुनून रहिस हे, आग रहिस हे, अकेलापन, संघर्ष, लेकिन मोर दिल म एक आग रहिस हे, एक जुनून रहिस हे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अपन आप ला एक बेहतर अभिनेता साबित करना हे। मोर किस्मत कभू मोर ऊपर म एकदम से मेहरबान नहीं होइस संगवारी हो। ना कोई डायरेक्टर प्रोड्यूसर मोला बुला के हीरो बनाइस हे, नहीं, कोई नहीं। अउ एक बात, फिल्म इंडस्ट्री म मोर कोनो बड़े भाई, कोनो मामा, कोनो चाचा, कोनो फूफा, कोनो अंकल, कोनो मोर गॉडफादर नहीं रहिस, जेन मोला आगे बढ़ा सके, जेन मोला सपोर्ट कर सके। सब कुछ मोला खुद करना रहिस हे, खुदे अपन रास्ता बनाना रहिस हे, कोनो सहारा नहीं रहिस, कोनो सपोर्ट नहीं रहिस हे संगवारी हो। सिर्फ मोर दिल म जलत एक आग रहिस हे अउ अभिनय के एक जुनून रहिस हे, इही मोर साथी रहिस हे। अउ धीरे धीरे मोर मेहनत ह रंग लाइस हे, मोर अभ्यास ह रंग लाइस हे। संघर्ष के बाद एक बड़े सफलता मिलिस हे। आज मोर एक पहचान बन गे हे, लोगन मोला जानथे, पहचानथे, मया देथे, आप मन मोला अपन आशीर्वाद देथव संगी हो। संगी हो, जिंदगी म अगर सपना बड़ा होथे, त संघर्ष भी बड़ा करे ला पड़थे। अगर आपके सपना भी बड़ा हे, त संघर्ष भी बड़ा करे ला पड़ही। हार माने बिना आगे बढ़े ला पड़ही संगवारी हो। अगर आप मन भी अभिनय सीखना चाहत हव, अपन सपना ला साकार करना चाहत हव, त करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल म जाके ज्वाइन बटन ला दबावव अउ मेंबरशिप लेवव संगवारी हो। हमर एक्टिंग क्लास म जुड़ के आप मन ला मिलही असली acting training, camera confidence, dialogue delivery के तरीका, फेस एक्सप्रेशन अउ सफल एक्टर बने के सही राह। त चलो संगी हो, अपन सपना ला पूरा करथन अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म या फिर हिंदी फिल्म इंडस्ट्री म जहां चाहन उहां अपन एक नवा अउ एक अलग पहचान बनाथन। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़, जय हिंद।